होरमर गही एड़पा पूजा नना लगदम। होरमर गही एड़पा नू आयो। सुख शांति चिके। आशीर्वाद चिके। हे सत धरमे, हे सत धरमे। हे सत धरमे। सरना एड़पा नू। पूजा नना लगदम। होरमर गही एड़पा नू। चाला आयो, चाला आयो, हे चाला आयो। होरमर गही एड़पा नू। होरमर गही परिवारेर गे। सुख शांति चिके, सुख शांति चिके। सुख शांति चिके, सुख शांति चिके। नाम सिंदरी। नाम सिंदरी। पूँप तीखिल फल फूल चिआ लगदम। पूँप तीखिल फल फूल चिआ लगदम। दान दक्षिणा चिआ लगदम आयो। दान दक्षिणा चिआ लगदम आयो। करम धरम बाबा। करम धरम बाबा। हे चाला आयो। हे चाला आयो। हे शक्ति खूँटा। हे शक्ति खूँटा। एम होरमाम संगे संग। एम होरमाम संगे संगे। शक्तिशाली पूजा नना लगदम। शक्तिशाली पूजा नना लगदम। एमा पूजा न पत्तर के आयो। एमा पूजा न पत्तर के आयो। दान दक्षिणा चिआ लगदम आयो। दान दक्षिणा चिआ लगदम आयो। देवा, ऐसा होता। दान दक्षिणा चिआ लगदम। दान दक्षिणा लगदम। एम्है अर्जी बिनती मेनर की एमा गे आशीर्वाद चिके। प्रार्थना ती मुन्द बारे पहले एम अपन अपन दुख तकलीफन तेंगा लगदम। एम्है प्रार्थना नन्ते ही तुरंत एम्है अर्जी बिनती मेनर की पूरा ननके। जो भी मकसद उद्देश्य लेके बरचकादम पूरा ननके। होरमर ख़न्ने मिंकर की भितरे जियन ती अर्जी नना। एन्देर एन्देर सोचअर की बरचकादर अदिन परदेसिया सोचा। दुख रई, तकलीफ रई, समस्या रई, पीड़ा रई, दर्द रई, उलझन रई, लड़ाई रई, झगड़ा रई, नाद गही, मुदय गही, भूत गही, प्रेत गही, और तंतर मंतर, गुनी करगुनी रई, हुरमिन अक्कुन प्रार्थना नन्ते ही समाप्त मनो कालो और सुख पत्रा हेलरो। जय चाला आयो, हे सत धर्मेस, हे सत धर्मेस, एम्है होरमर गही संगे संगे प्रार्थना मेनर की दव से आशीर्वाद चिके। जय चाला, जय चाला, जय चाला, हे चाला आयो, चाल चिआ लगदम, एम्है चाल चिअनन पत्तर के आशीर्वाद चिके। एम दोनों ख़ेक्खन दसो उंगलिन जोड़ार की प्रार्थना नना लगदम, आशीर्वाद चिके। जय धरती आयो। धरतीन गोड़ लग्गो होरमर। एम दोनों ख़ेक्खन दसो उंगलिन जोड़ार की प्रार्थना नना लगदम। धर्मे, नीनिम ख़ेख़ेल बीड़ी बीनको, चंदो मन्ने मल सन्नी कोहा जिया जंतु एआ मनवारिन सिरजन बिरजन ननर की होसा बरदा लगदय। ए सत धर्मे, एम इन्ना सरना एड़पा केंद्र नू बरचका रअदम। एम्है होरमर गही अर्जी बिनती मेनर की होरमर गही एड़पा परिवार नू सुख शांति चिके। और जो भी सोचार की बरचका रअनर होरमिन पूरा ननके, जो भी उद्देश्य रई, होरमर गही उद्देश्य पूरा ननके और सरना एड़पा ती होरमर गे और सुख शांति चिके। जितना भी सरना एड़पा रई, होरमर गही सरना एड़पा नू शक्तिशाली आशीर्वाद चिके, शक्ति डंडा नू आशीर्वाद चिके। हे करम बाबा, काम धंधा ननोर, धनवान मनोर, गुणवान मनोर, होरमर गही ख़द्द ख़र्रा पढ़ोर लिखोर समझदार मनोर, और एम होरमम प्रेम भाव से रओम अन्ने आशीर्वाद चिके। हे सत धर्मे, इसन जितना भी इन्ना बरचर होरमर गही जिया काया ठीक ननके, स्वस्थ ननके। जय सत धर्मे, जय चाला आयो।